अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या हबीबल्लाह। आज का जो मौजू है नहायत अहम मौजू है और नहायत दर्दनाक मौजू है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु कायनात के हबीब, अल्लाह के हबीब, हबीब रब्बुल आलमीन जनाब अहमद मुश्तबा मोहम्मद मुस्तफ़ा हातमुन नबीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शर्मनाक गुस्ताखी इंडिया में की गई। बीजेपी के एक रहनुमा, एक खातून रहनुमा, उससे खातून कहना भी इंसानियत की तौहीन है, वो औरत कहने के काबिल नहीं, वो तो जानवर से भी बदतर है। नुपुर शर्मा ने हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उम्मुल मोमिनीन अम्मा आयशा सिद्दीक़ा की गुस्ताखी की, हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मिराज के वाक़े का मजाक उड़ाया। ये बदतरीन बेशर्मी है ये, और इसके पीछे मैं मान ही नहीं सकता, इसको हम मान ही नहीं सकते ये अकेले उसने किया है। इसके पीछे मोदी मुलव्विस है। अगर अब वो ये समझते हैं कि मोदी मुलव्विस नहीं है, अगर लोग कहते हैं, तो फिर उसने उससे सजा क्यों नहीं दी? ये तब ये मसला ज़्यादा जनरेट हुआ कि जब अरब मुल्कों में गैरत दिखाई और इंडिया के बाइकआउट का फैसला किया। मैं अपनी हुकूमत से भी कहता हूँ सिर्फ मजम्मत करना काफ़ी नहीं है, इनके बाइकआउट किया जाए और आप फैसला वापस लें। जो आपने इनके साथ तजारत का किया था इंडिया से, वो फैसला वापस लें। किसी सूरत ये कबूल नहीं हम करेंगे। लानत भेजते हैं हम इस मसले पे, सियासत करने वाले पे लानत है। हम नहीं करते सियासत। आपने मजम्मत की, अच्छी बात है, अब इसका आगे कदम है, इनसे करें, इनसे ख़त्म करें ताल्लुकात। हम ये अकेली मजम्मत नहीं मानेंगे। और आपने जो ईमेल मैक्रोन, जो फ्रांस का सदर है, गुस्ताख रसूल, उसको मुबारकबाद दिया, वो भी वापस ले। हम ये चाहते हैं। हम नहीं इस पे सियासत करते, हम लानत भेजते हैं इस मसले पे। हमें कोई किसी की सियासत सरोकार नहीं है। कोई भी अल्लाह उसके रसूल के लिए कदम उठाएगा, किसी जमात से हम उसका साथ देंगे। हमें हजूर की मोहब्बत पे कोई कॉम्प्रोमाइज़ नहीं। अल्लाह ताला ने फरमाया सूरह 94 में, सूरह नशरा में आयत नंबर 4 में, वरफ़ान, अल्लाह का जिक्र रख, मैंने अपने हबीब का जिक्र था क़यामत बुलंद कर दिया। अल्लाह ने अपने हबीब का नाम कलमे में रखा अपने साथ, अजान में रखा अपने साथ, नमाज में अपने साथ रखा, कहीं जुदा नहीं किया, ताकि क़यामत और अर्श पे भी जुदा नहीं किया। और अल्लाह ताला ने अपने हबीब को वो अज़मतें, रिफ़तें, बुलंदियाँ दी हैं, ये जो मर्ज़ी बकवास करे, इससे कोई फ़र्क नहीं पड़ेगा। हज़रत उम्मुल मोमिनीन आयशा फरमाती हैं कि हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का खुल्क़ कुरान था, जो कुछ कुरान था वही हज़ूर थे। मौलाए कायनात अमीरुल मोमिनीन फ़ातिह हैबर दमाद रसूल वज़ीर रसूल अख़ी रसूल ज़ौज बतूल तेगे मसलूल अमीरुल मोमिनीन अली इब्न अबी तालिब फरमाते हैं, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सबसे ज़्यादा सच्चे थे और दिल के सबसे ज़्यादा सखी थे और अल्लाह के आखिरी नबी थे। मैंने और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जैसा कोई देखा ही नहीं। वो लोगों की फ़िक्र करते थे, मौला कायनात फरमाते। तो ये हजूर का खुल्क था। और अम्मा आयशा फरमाती है, हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कभी फुहश गुफ्तगू नहीं फरमाई, कभी भी नाज़िबा गुफ्तगू नहीं फरमाई। हज़रत अनस रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाते हैं कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो थे, उन्होंने कभी कोई ऐसी गलत गुफ्तगू नहीं की है। एक सहाबी रसूल फरमाते हैं कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सबसे ज़्यादा शुजा और बहादुर सखी थे। सही बुखारी में रिवायत मौजूद है कि हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सखी थे, बहुत ज़्यादा सखी थे। ये हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का कैरेक्टर है जो कुरान हदीस में आपको मिलता है। हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं कि मैं तो इखलाक मुकम्मल करने के लिए भेजा गया हूँ। आप किस तरह से कर सकते हैं? लोगों को नज़र नहीं आता ये किस तरह से बेशर्मी से कर रहे हैं। वहाँ मुसलमानों का कत्लेआम किया जा रहा है। वहाँ एक वीडियो बनी है जब कुछ हिंदू कहते हैं कि हम मुसलमान औरतों का रेप करेंगे। आज इंसानियत का सबसे बड़ा कत्ल हुआ है। जो आजकल जिन लोगों को बड़ा दुख था कि फलाना सिंगर इंडिया का मार गया, सिद्धू मूसेवाला मार गया, उसके लिए बड़ी ट्वीट्स थी, फलाना सिंगर के मार गया, उसके लिए बड़ी ट्वीट्स थी। हाँ यार, आपके रसूल की गुस्ताखी होगी। इंसानियत का कत्ल सबसे बड़ा ये है कि हजूर की गुस्ताखी कर जाए, तो इंसानियत का कत्ल हो गया। आज जो लिबरल्स जो बड़ा एहतजाज कर रहे थे, किधर है वो? जो के सिद्धू मूसे वाले के लिए एहतजाज कर रहे थे, वो किधर है? हमारे पिछली हुकूमत में जो सबसे बड़ा कारनामा इमरान खान साहब ने किया, वो इस्लामोफोबिया का कानून पास कराया यूनाइटेड नेशंस पे 15 मार्च को। उसको हमें सेलिब्रेट करना चाहिए हर साल। ये सियासी बात नहीं है, ये बहुत बड़ी अचीवमेंट है, हमारे पाकिस्तान के फख्र का बायस है कि हमने हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हुर्मत का कानून पास करवा दिया। कई सालों से एक से ज़्यादा सदी हो गई थी वेस्ट में, बल्कि इससे भी ज़्यादा कई सदियों से वो गुस्ताखी हो रही थी। उस गुस्ताखी को रुकवाने का जो शर्त मिला, अल्लाह ताला ने इमरान को रखा। और जो कोई भी इस पर भी सियासत करे तो अल्लाह की लानत हो उस पर। आपने क्या कर रहे हैं? आप लोग एक फ़िरका वारियत की आग में जल रहे हैं। आपकी हबीब की गुस्ताखी कर दी गई। कभी डेनमार्क में की जाती है, कभी फ्रांस का सदर बकवास करता है, कभी न्यूजीलैंड में मुसलमानों को कत्ल कर दिया जाता है, कभी कनाडा में मुसलमानों के साथ क्या कुछ नहीं होता। बर्मा में मुसलमान औरतों के साथ जिस्म के हिस्से खाए जाते हैं बना के, उनके साथ जुल्म करके।
کشمیر میں عورتوں کا ریپ ہوتا ہے، ادھر انہیں مارا جاتا ہے. لوگوں کو یوکرین کی فکر ہے، لیکن یہ مسلمانوں کے ساتھ کیا حضور کی گستاخی کی جا رہی ہے، مسلسل کی جا رہی ہے. ہم لوگوں کو اٹھنا پڑے گا، اس سے کام نہیں بننا. کل کلاک کوئی اہل بیت کی بھی کوئی گستاخی کر دے گا، کل کو کسی صحابی کی بھی گستاخی کر دے گا. اب اللہ رب العزت کی بھی کر سکتے، حضور کی یہ کر سکتے، تو اہل بیت اور صحابہ کی کیا نہیں کر سکتے. یہ ہمیں چاہیے کہ ہر حال میں ان کا بائیکاٹ کیا جائے. کسی صورت بھی ہم ان کے ساتھ تجارت نہیں چاہتے، ہم کوئی بزنس ٹائز نہیں چاہتے. میں انڈیا کے تمام جو باشعور لوگ ہیں، جو مسلمانوں میں بھی ہے جو احتجاج کرے، ہندوؤں میں بھی ہے جو اس چیز کے علاوہ، میں آپ کو کہتا ہوں کہ آپ کو چاہیے کہ اس چیز کو روکے. آپ کے ملک کے بھی وجود کے لیے خطرہ ہے. اور میں آپ کو بتا دیتا ہوں کہ انشاءاللہ یہ باقی تباہی اور بربادی کا آغاز ہوگا. آپ نے حضور کی گستاخی کی، اللہ کے حبیب کی، اب بدترین انجام کے لیے تیار ہو جائے. کیونکہ اللہ تعالیٰ سورہ 15 سورہ ہجر میں فرماتا ہے اِنَّا كَفَيْنَاكَ الْمُسْتَهْزِئِينَ، میں اپنے حبیب کی گستاخی کرنے والوں کے لیے کافی ہوں. اب اللہ تعالیٰ اب آپ کو بتائے گا، ہے ہندوستان والوں، اللہ تعالیٰ آپ کو بتائے گا جو اس گستاخی کے پیچھے ہو. اب آپ کے اس ملک کو تباہی بربادی کا سامنا کرنا پڑے گا. جو آپ نے بہت بڑا اپنے اللہ کے حبیب کے ناموس پر حملہ کیا نا، آپ اس پہ آپ کو سامنا کرنا پڑے گا. اور جو کوئی سیاست کر رہا ہے اللہ کے حبیب کے نام پہ، جو کوئی اس کا فائدہ اٹھانا چاہتا ہے، اب میں آپ کو بتانا چاہتا ہوں کہ اللہ کے حبیب کے نام پر نکلیں. اس سیاست کا وقت نہیں ہے، بہت پانی سر سے گزر چکا ہے. اب ہمیں چاہیے کہ فوراً ایک کہیں یہ حکومت سے، جیسی بھی یہ ہم ہے، اس حکومت کو چاہیے کہ ان سے کریں، یہ اپنے فیصلے واپس لیں. اپنا فیصلہ واپس لیں انڈیا سے تجارت کرنے کا. اپنا خواہش ہم کسی صورت قبول نہیں کر، اگر فیصلہ واپس نہ لیا تو آپ لوگوں کا بھی وہی حشر نہ ہو جائے. یہ آپ کو میں بتا رہا ہوں، آپ کو وارننگ دے رہا ہوں. اللہ تعالیٰ کے غضب کو دعوت نہ دے اور انڈیا سے فیصلہ واپس لے ہر حال میں. کسی صورت یہ قبول نہیں ہم کر سکتے کہ حضور صلی اللہ علیہ وسلم کی گستاخی کی جائے. آپ اسی ملک میں جب گستاخی ہوئی ہے آپ اس ملک سے تجارت کریں. اس سے بڑھ کر بے شرمی بے غیرتی نہیں ہو سکتی کہ اگر ہم انہیں اسی ملک سے تجارت کریں. ہمیں عرب ملکوں میں غیرت آئی ہے تو آپ لوگ بھی غیرت کریں. سعودی عرب میں بھی آ گئی ہے، عمان میں بھی آ گئی ہے، ایران میں بھی آ گئی ہے. اور مجھے امید ہے کہ ترکی میں تو پہلے ہی تھی اس چیز کے حوالے سے بہت زیادہ. اب آپ لوگوں کو چاہیے، وہ ایک بڑا اچھا ٹرینڈ ترکی میں شروع کیا انہوں نے. اس میں کہتے ہیں ٹرکش کا، میں اس کا ترجمہ کروں گا. اس میں وہ کہتے ہیں پیغمبر مز، حیات مز، شرف مز، ایمان مز، کہ حضور صلی اللہ علیہ وسلم ہماری عزت ہے، ہماری جان ہے، ہمارا ایمان ہے. پیغمبر مز، شرف مز، حضور صلی اللہ علیہ وسلم ہمارے جو پیغمبر ہے، ہماری عزت ہے. پیغمبر مز، حیات مز، پیغمبر صلی اللہ علیہ وسلم ہماری زندگی ہے. پیغمبر مز، ایمان مز، اور حضور صلی اللہ علیہ وسلم ہمارا ایمان ہے. یہ ایک ٹرینڈ ہے ان کے یہاں. تو ہمیں بھی یہ کرنا چاہیے کہ ہم سب کو یہ چاہیے کہ اس چیز کو سمجھیں کہ آپ سب کو کس طریقے سے اس چیز کو لے کر چلنا ہے. اللہ تعالیٰ ہم سب کو عمل کی توفیق عطا فرمائے. آمین.